हमारी जवानी केहू आंडू पांडू खातिर नइखे बनल। ई सिर्फ पवन सिंह। हमारी जवानी कोनो आंडू पांडू खातिर नइखे बनल। अच्छा। नमस्कार भाई लोग, एक डायलॉग सुन के कैसा लागल? रउआ लोग के का लगा था कि ई गाना ई मोहतरमा के ऊपर गावल गइल बा कि का बा? रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं। आई चली जाए गाना के ऊपर बात करें जो आज गाना रिलीज हुई बा MMB रिकॉर्ड्स पर, झगड़ा के घर। यदि अभी तक रउआ सब हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किए तभी तुरंत सब्सक्राइब कर ली, काहे कि ई चैनल पर सिर्फ पावर स्टार पवन सिंह के खबर दिखावल जाला। जैसे कि आप सब जाना था कि आज पवन सिंह के एक गाना झगड़ा के घर जो MMB रिकॉर्ड पे रिलीज भइला, का खूबसूरत गाना बा। गाना सुनने के बाद मिजाज खुश हो जाला। एक डांसिंग सॉन्ग बा और इस गाना के लिखले बनी प्रिंस प्रियदर्शी जी और इस गाने के म्यूजिक दिले बनी प्रियांशु सिंह। और कोई भी गाना में जब पावर स्टार पवन सिंह के आवाज आ जाला तो गाना लाजवाब हो ही जाला। और नया चैनल में, एकदम नया चैनल जो जेकरा बारे में कोई जानत भी ना रहे, बस दो चार को सिंगर के, छोटा मोटा सिंगर के गाना पे रिलीज हो रहा है। अब पावर स्टार पवन सिंह के गाना रिलीज होते ही 50,000 से अधिक सब्सक्राइबर ऊपर हो गया। यह कहल जाला पावर स्टार के पावर। और कोई भले कतनो चिल्लाते रहे अपने आप, कोई भी ट्रेंडिंग स्टार, सुपर स्टार, हिट मशीन कहते रहे, लेकिन बिना ऐड के उनकर गाना ना चल सकेला। जो लोग सब देख सके, एक गाना ऐड लागल तो 1500 मिलियन भइल बा और बाकी गाना 63 मिलियन होके खातिर। लेकिन आज के गाना झगड़ा के घर काफी खूबसूरत गाना बा। और रउआ सबके गाना कैसा लागल कमेंट में जरूर बताइए। मिलत नेक्स्ट अपडेट के साथ, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।